एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। जब जइबे ते हमके भुलाई के हम गारी दे में तोरा पाई के। जब जइबे ते हमके भुलाई के हम गारी दे में तोरा पाई के। सच सच तेहु कहू रे बतिया, सच सच तेहु कहू रे बतिया, हमर गिरिया खाई के। जब जइबे ते हमके भुलाई के हम गारी दे में तोरा पाई के। जब जइबे ते हमके भुलाई के हम गारी दे में तोरा पाई के। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। पहले तू हमके कहबे सनम हो, बाद में जइबे ते छोड़ के। कर तू वादा हमरा प्यार के, जइबे नहीं मुंह मोड़ के। दे दो गारंटी कागज पर लिखी, दे दो गारंटी कागज पर लिखी, अबे ते हमरा से आई के। जब जइबे ते हमके भुलाई के हम गारी दे में तोरा पाई के। सुन जइबे जे हमके भुलाई के हम गारी दे में तोरा पाई के। एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। चंदना दिखया बरोई न दोबारा, कहतनी सच्चाई रे। अमित आशिक संग निमन रहबे त दिलवा नाही दुखाई रे। बाद में के कुछ बात न बाचो, बाद में के कुछ बात न बाचो, कह दे तनी समझाई के। जब जइबे ते हमके भुलाई के हम गारी दे में तोरा पाई के। जब जइबे ते हमके भुलाई के हम गारी दे में तोरा पाई के। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो, रोशनपुर सपहा।